पथरा के महादेव महिमा बड़ भारी हावे तोर। जय हो भोले बाबा। ये भोला। पथरा के महादेव महिमा बड़ भारी हावे तोर। पथरा के महादेव, ये भोला। बोल विश्वनाथ भगवान की। वाह भैया। वाह भाई। पूरा गांव के नर नारी आनंद हो गे। हाँ। अउ राजा का किही जानथस? का जी? सच में राजा। हाँ। ते भगवान ला दमांद बना डारे। अइसे? शंकर भगवान ला दमांद बना डारे। बना डारे। हमन ला कई ठन फायदा हो गे। हाँ। ले त का का फायदा होइस? बता। शंकर भगवान ह राजा के दमांद बन गे। हाँ। त विष्णु भगवान घलो नइ आही? आही। ओकर भई ए त। हाँ। ब्रह्मा जी घलो आही? आही। वो ओकर भई चे। तीनों देवता हा एक ठन कार्ड में लिखा रही तहन आ जाही। आ जाही। 33 कोटि देवता मन आ जाही। आ जाही। बड़े बड़े देवता मन हमर गांव में कहीं कार्यक्रम होही ते आही। हाँ। राजा नेवता दिही त नइ आही। ककरो घर छट्ठी होथे त कार्ड में लिखा रथे। हाँ। फलाना राम निषाद। हाँ। पूरा परिवार। हाँ। तहन सबो झन आथे नहीं? आथे। हाँ, ट्रैक्टर के चक्का में बइठ के, हाँ। सीट में बइठ के गा। हाँ। सबो झन आथे उसने। पूरा देवता मन हमर गांव में आही। आही। कतका खुशी के बात हे। आनंद हे। पूरा गांव के नर नारी मन आनंद हो गे। तब रानी हा आंसू ल अइसे पोंछिस। अइसे? अउ किहिस, स्वामी। हाँ। झूठी न होय देव ऋषि बानी, अउ सोचही दंपति सखी सयानी। स्वामी, नारद जी के बात ह कभू रद्द नइ होय। अउ सही बात हे दाई ददा हो, नारद जेकर बात ह कभू रद्द नइ होय, खइत्ता नइ होय। हाँ। ओला कथे नारद। हाँ। कइसे करबो स्वामी, तिही बता। हाँ। शंकर भगवान ह हमर दमांद बनही। सहीच में धुन लबारी हे। हाँ। लबारी मारे बर आहे नारद जी ह? नहीं। सियान के बात ह दाई हो, कभू लबारी नइ होय। नहीं हो। सियान मन ह सहीच बात ल बताथे जी। हाँ। लेकिन ते ध्यान लगा के सुनबे तब बताही। हाँ। हाँ, नइ सुनबे थोरे बताही। नहीं। मन में धीरज धर रानी, अइसे कहाथे। हाँ। ओ तनी नानुक नोनी कथे। हाँ। उपजउ शिव पद कमल सनेहू। भगवान शंकर के चरण कमल में मन लगइस। हाँ। हे नी? हाँ। हाँ, अभी का सोचिस ना, त मोबाइल में फोन करतिस। अच्छा। त नइ करतिस का? जहाँ फलदान होही, तहाँ फोन चालू हो जाथे। हाँ, वहू जमाना मोबाइल रिहिस दाई हो। नहीं, ये का वो जमाना? वो जमाना में घलो रिहिस। अच्छा। हाँ, सियानी दाई मन ला पूछ धरे हे। इकरे मन कर मोबाइल? इकरे मन कर मोबाइल हे गा। अच्छा। तो दाई हाँ सब देख ढारे हो कि। अइसे? अब कइसना मोबाइल बताओ? कइसे? ये दे दाई हो, बिहना कोन अइसे लइका ल पारत हे, पाथस नहीं दाई? हाँ, लइका ल वो। हाँ, हाँ। अउ रोनिया दबत रथे। तहन पाँव ह खजवाथे। ये दे, तहन पाँव ल खजवा लेथों, अउ अइसे मुँह म चूमथों नहीं। ये दाई, मोर डोंगरगढ़ के नाती गोठियात हो। अच्छा। उही तो मिस कॉल हे रे बइरी। अइसे? अइसे करथस नहीं? हाँ, हाँ। उही मिस कॉल हे। त वैज्ञानिक मन किहिन, ये सियानिन के पाँव कइसे खजवाइस? अइसे? अब वो कइसे जानिस ओकर दमांद गोठियात हे, धुन नाती गोठियात हे? हाँ। ओला शोध करिन गा। हाँ। वैज्ञानिक मन खोज करिन। हाँ। खोज करके मोबाइल ला बनाइन। अइसे? पहले सियानिन नइ धरे नहीं। हाँ। न ओमे चार्जिंग लागे, न पइसा लागे। हाँ। बस पाँव खजवाइस तहन मिस कॉल आगे। अच्छा। ये दे वो मोबाइल हे जी। अइसे? उसने दाई के आँखी फरकिस, नानुक नोनी के। हाँ। शंकर भगवान के डमरू अपने अपन बाजिस। हाँ। अपने अपन नी बजाइस। का जी? शंकर भगवान कथे, जाने मन कहत रिहिस ते मोला याद करत हे किस। अइसे? बचपन के प्यार वाली हे। हाँ। पार्वती मोर याद करत हे। अरे कहा मुनि शीलवंत सुनो, अरे जो विधि लिखा लिया रे। देव दनुज नर नार मुनि, बहुत अनेक अनहार। अरे देव दनुज नर नार मुनि, बहुत अनेक अनहार। अरे कहा मुनि शीलवंत सुनो, जो विधि लिखा लिया रे। देव दनुज नर नार मुनि, बहुत अनेक अनहार। बोल आनंद कर भगवान की जय। नारद जी करा जाके राजा हाथ ला जोड़ के किहिस। हाँ। कइसनो करके ते कहाथस ते सही धुन लबारी तेला बता। अइसे। तब नारद जी किहिस, कह मुनीस हिमवंत सुनो। हाँ। नारद जी कथे, हे राजा हिमांचल। हाँ। जेला ब्रह्मा जी लिख दिस। हाँ। हमर ददा ह जेला लिख दिस। नारद जी के ददा कोन हे जी? ब्रह्मा जी। हाँ। जेला हमर ददा लिख दिस, तेकर हाथ के रेखा में, वो कभू ओला नइ मिटाय, नइ मिटाय, नइ मिटाय। तोर बेटी ह शंकर भगवान के अर्धांगिनी बनही। हाँ। काबर? शंकर भगवान ह विश्वास हे। हाँ। नारद जी कथे, एक काम करो किहिस। कइसे? गांव भर मिल के। हाँ। तोर दमाद ह जेकर नाम से तपस्या करथे आँखी ल मूंद के। हाँ। ओकरे भजन करो, उही ला आराधना करो। त भगवान भोलेनाथ काकर बर आराधना करथे जी? हाँ जी। भगवान राम के आराधना करथे। हाँ। चलो दई ददा हो, हमन भगवान के भजन करबो, आराधना करबो। हाँ। हे नी? जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। अरे जय सिया राम, जय जय सिया राम। अरे रघुपति राघव राजा राम। अरे पतित पावन सीताराम। अरे लक्ष्मण के बन भैया राम। अरे भरत के बन भैया राम। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा सांगरिन कछार के बच्चा बच्चा बोले जय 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 सिया राम। बोल आनंद कंद भगवान की जय। नारद जी किहिस, भगवान राम के भजन करे हो। हाँ। भगवान जरूर तुंहर गांव के दमाद बन के आही। हाँ। दूल्हा राजा बन के आही। आही। वाह भैया। हाँ। गदगद होगे गांव के नर नारी। अउ सहीच में दाई हो, रमायन ला सुनबे ना, हाँ। आनंद आथे। हाँ, रमायन सुने ले आनंद आथे। हाँ। अउ रात भर नाचा देखबे ना, मजा आथे। मजा। हाँ, मजा आथे। वाह भैया, नारद जी के बात ला सब झन मानिन। हाँ। अउ जे सियान के सम्मान करे बर जानथे, हाँ। सम्मान करे बर नी जानस, ते काकरो अपमान मत कर। मत कर। सम्मान करे बर नी जानस, ते काकरो अपमान मत कर। हाँ। जेकर आगू पीछू नी जानत हस, तेकर गुणगान मत कर। हाँ। आज शंकर भगवान ला अब तुमन ना लेड़गा बइहा मत कहू। अइसे? राग चुपरइया मत कहू, कहा कहीं चुपरे। हाँ। तुमन ला का करना हे? हाँ। वो कहीं चुपरे, कहीं पहिरे। हाँ। कभू भूल के दाई ददा हो, बिना जाने कोनो देवता ला, कोनो आदमी ला गारी गल्ला नी देना चाही, नी देना चाही। नहीं देना चाही। नारद जी सब झन ला समझाइस। अब नारद जी महाराज राजा अउ रानी करा काय कहत हे? हाँ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अरे कहिच संग जाने वाला नइ हे भइया रे। हाँ। कहिच संग जाने वाला नइ हे, केवल भगवान के नाम भर संग जाही। हाँ। जेला भगवान भोलेनाथ रोज हमेशा सुमिरन करथे, वो नाम का हरे? इही राम नाम के मंत्र हे। हाँ। तब तो मैं सियान मन कहिन के ये तोर तन के रहत ले संगी जियरा गालना। तोर तन के रहत ले वो दाई जियरा गालना। ये तोर तन के रहत ले संगी। ये दुनिया चंद दिन है, ये दुनिया चंद दिन है, राजा राम गालना। ये तोर तन के रहत ले सखा, राम गालना। तोर तन के रहत ले वो साथी, राम गालना। का कहिके इहाँ आए, राम कइसे भूल गे, ये दुनिया चार दिनिया, मैं मर भूल गे। ऐसा कहे, ऐसा कहे। अरे का कहिके इहाँ आए, राम कइसे भुला गे, ये दुनिया चार दिनिया, मैं मर भुला गे। ऐसा कहे, ऐसा कहे। तोर तन के रहत ले भैया, राम गालना। तोर तन के रहत ले वो भौजी, राम गालना। कति एक मैं कहूँ भाई, वो करे जो तू सहाई। ये जे बन के दोष बखाने, ते सब शिव मई में पहचाने। ये दुनिया का चलती है, ये दुनिया का चलती है, राजा राम गालना। भगवान के बिना एक ठन पाना नहीं डोले भैया रे। एक ठन लीम के पाना घलो नहीं डोले। तो कोनो बीज। अरे वो राम के बिना बड़ भैया रे। अरे वो माता के बिना संगवारी रे। अरे वो हरि के बिना जब जाए जिभिया पापिनी। अरे राम। हंस कंठ बिना, पंछी पंख बिना, ऋतु बसंत बिना, गैया क्षीर बिना, कुकुर बिना, नारी पुरुष बिना। जब जाए बोल लखन सिया रामचंद्र की जय।